चली हाँ एक बार हाथ उठाई और माता रानी के जयकार बोली। कैसे ये सच्चे दरबार की जय, काली की जय, शेरा वाली की जय, बीड़ा वाली की जय, भोलेनाथ महाराज की जय, सुत हनुमान की जय। चली हाँ वो माई के दरबार में चलो जब बबुआ रही कैसे कि आसरा लगोले बानी रौरे चरण पे रखी हा नजरिया मैया बचवाया नारी हा हाय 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 शर्मा गुलाब के लजिया बचैहा काहे क्यों नहीं के चरण के ई लड़का पुजारी हा। भक्त माई से कहले कि हे माई हाँ कि असमनवा करे माई बघवा हो जईती हो हमारे पर हो जई तू सवार है भाई। हाँ भक्त कैसे गावत बजावत को हतर कैसे असमनवा करे माई बघवा हो जईती हो अपमनवा करे माई हो बघवा हो जईती हो असमनवा करे माई बघवा हो जईती हो अपमनवा करे माई बघवा हो जईती हो हमरे पर हो जई तू सवार ओ हमरे पर हो जई तू सवार हो हमरे पर हो जई हमरे पर हो जई तू सवार हो असमनवा करे माई बघवा हो जईती हो अपमनवा करे माई हो बघवा हो जईती हो असमनवा करे माई बघवा हो जईती हो अपमनवा करे माई हो बघवा हो जईती हो हमरे पर हो जई तू सवार हे माई हमरे पर हो जई तू सवार हो और कैसे परम भैया कैसे हो असमनवा करे माई तिरसुल हो जईती हो अपमनवा करे माई तिरपुर हो जईती हो असमनवा करे माई तिरसुल हो जईती हो अपमनवा करे माई तिरपुर हो जईती हो हथवा में रहती दिन रात हो हाथवा में रहती दिन रात हो माई हथवा में रहती दिन रात हो असमनवा करे माई सपवा हो जईती हो असमनवा करे माई सपवा हो जईती हो अपमनवा करे माई सपवा हो जईती हो गलवा में रहती दिन रात हो माई गलवा में रहती दिन रात हो गरवा में रहती दिन रात हो असमनवा करे माई बघवा हो जईती हो अपमनवा करे
चले हाँ गोलू बाबू के माता जी के तरफ से हाँ कि हमनियों के माता जी के तरफ से हाँ जी बहुत बहुत पुरस्कार मिलल। आशीर्वाद हो। आज एकरा परिवार के चलते बबुआ हाँ हमने ऐसा कलाकार के देश विदेश में लोग देखता। हाँ जी माता जी से प्रार्थना रही हाँ कि जौन गोलू बाबू के माथा पर हाथ रखले बानी, हाँ रउआ गार्जियन बानी, हमनियों के माथा पर हाथ रखले रहब हाँ कि जहाँ जहाँ गोलू बाबू जइहे तहाँ तहाँ हमनियों के चलब जा। हाँ ई देखी ई माता जी मंडली राउर हो, अगर कैसे त्रुटि हो जाओ भूल हो जाओ तो रउआ क्षमा भी करे के पड़ी। और कैसे बबुआ रे अरे असमनवा करे माई मोरवा हो जईती हो। वाह भैया वाह। चलिए जयप्रकाश भैया के माता जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार मिलल। भगवान से खुशी रहे प्रार्थना रहे। और कैसे बुआ रे असमनवा करे माई मोरवा हो जईती हो। करे माई हो जाईती हे हमरे पर हो जईती सवार हे जय हमरे पर हो जाई तू सवार हो जय हमरे पर हो जईती सवार हे हमरे पर हो जाई तू सवार हो। सारा भाई ध्यान दो। अच्छा